जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो संगवारी हो। तो अभी हमन जावत हन घर, ये दे चाची हा। अउ ये दे। दे पुप्पू दे। वहाँ दे, वहाँ दे, चाची वहाँ दे। हे भगवान, संगवारी हो, मैं रेंगे के बेरा घलो मोर कपड़ा मन बाचे हे। यहाँ दे लइका कपड़ा मन, ई मन हरे ना, सुरता नहीं दिला, एकदम बेकार हे। अउ हाँ, चमका चमका के लेगत हे ना, हैं? तब हो दे दे। वैसे मन चमका चमका के लेगत हे। कतका कन बैग, हाथ कतका कन बैग ला कइसे धर डरही बता? कइसे हो? वो बोकले घू, कोन? संगवारी हो, तो एधा हमन जावत हवन। बाय बाय, बाय बाय, बाय। देखना कैसे खुश हो। मिलथे। ले जाओ, काम पा पड़त दे में अच्छा। संगवारी हो, ए दे, हमन जावत हन अभी, मैं दुकान जात हन, चाची मन खड़े हवे। आम पापड़ हे का? 20 वाला है, 20 वाला। 20 वाला है? हाँ, 20 वाला है। ये धावे, ये देख। कितना है? 5 है ना? ए रे बेटू मोर सो गे हवे संगवारी हो। चल वंदना, टाटा। बेटू, ये देखो। बाबू, टाटा बेटा, टाटा कर दे। हाँ, रुक ना, हुआ, हुआ, बेटा। बेटू, बेटू, राघव। ये लड़का सो के उठे हवे। संगवारी, इतना ज्यादा गर्मी लागत हे, का बतान, हमन हालत खराब हो गे हवे। अभी हमन बस स्टैंड में हन, नयापारा के, ये देखे लड़की काला लेवा हवे। पैसा खाऊ, खाऊ नाम पे धोखा रखे हवे सिर्फ। अबे मोर बेटा सब तरफ ला देखत हे। बेटू जान। तो चलो संगवारी, बस भी आगे, बस तो हर 5 मिनट में आथे, खैर टेंशन वाला बात नहीं है, है नहीं? हर 5 मिनट में बस। तो चलो संगवारी, रेशमा बैठे फिर वहाँ आई फिर जब वो दुकान में गई फिर काम। संगवारी हो, बस में बैठ चुके ना मन हा। अबे देखो राघव ला। कहाँ जाथन बेटा, कहाँ जाथन? बाय संगवारी हो, हमन जावत हन वापस। अब मोर बेटू एकदम खुश हो गे बस। ओती चला दे, ओती खिड़की चला देखा थे। ओ खिड़की चला देखा थे, एकदम खुश हो गे। आना बेटू, चलो। गाड़ी चला रहा है। तो खोजल जल्दी कर आगे नहीं गुलाब पार्क में। हाँ। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, मिलथन आगे आप मतलब रास्ता में। अबे ले देख। अभी गाड़ी चली तब अच्छा लगी, तब अच्छा। हाँ। काय? ये दिल देखो, कई जगह देख कर सकती। हाँ। वो दिल दिखानो ला। वहाँ दे ना, वहाँ देख ना, वहाँ देख। काय खावा दीदी, मोला नहीं दे बस। अच्छा लगे से? टेस्टी है, टेस्टी। नया नया टेस्ट है ना बेटा? अच्छा लगता है ना? ए तो सूट के उड़ गए है, काला सूट ही बस में। काला सूट है। बाय। बाय बाय। टाटा, टाटा, टाटा बेटा, टाटा। संगवारी हो, भनपुर में रुके हे बस। हो इतना गरमात हे, हालत हो गे खराब। बेटू, राघव। देखा थे, अतका झन कहाँ लागे। इतना धूप हे संगवारी हो, देखो धूप ला। दे बाय बोल दे, टाटा। बाय बाय। संगवारी हो, देख ना मोर लइका, लइका मन कर खेलत हवे। और इतना खेलत मस्ती करत हे, पूरा खेल देख के खुश होवत हे। अपनो से जाना है तो बनेगा हाथ। ए, मोर बेटू जान ह कतना मस्ती करत हे। लइका मिल के संगवारी हे ना। ए, देखो। अउ रोही अब, हाथ, हाथ। अउ देखो, देख, देख, देख। वाह। वाह रे। कार्टून दिखत का मन से। ताली बजा दो, ताली। ताली। वाह, वाह, वाह। मोर लइका अतना खुश होवत हे हमन ला देख देख के। वाह दे। ए बेटा। चुपचाप, चुपचाप, चुपचाप। वाह। संगवारी हो, हालत हो गे खराब, अब हमन पहुंचने वाला हन। ए दे बेटू। हाँ, हालत एकदम खराब हो गे हे गर्मी से। अब हमन पहुंचने वाला हन, मतलब पहुंच ही गए समझ लो। चलो आगे मिलते हैं ब्लॉग में। ए, देख तो बेटा, कोन आ गे रे? वहाँ दे, देख तो। ओती, ओती, देख ना, ओती। ओती देख, ओ दे, ओ दे, देखे। अपन दादा लेके नहीं। नहीं, नहीं, नहीं। अरे हो, तो अभी मैं पहुंच चुके हूँ घर और मोर हालत हो चुके एकदम ज़्यादा वाला खराब। अब मैं बनाहूँ खाना पीना, ते दूध गरम करत हूँ बच्चा बर, है ना। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। कमच्छा तिहार के आप सब ला गाड़ा गाड़ा बधाई हो, सब्बो महतारी मन ला। तो मैं कमच्छा के लिए कुछ कुछ खरीदारी करे ल जात हूँ संगवारी हो, जैसे कि पसहर चावल मेन, ओला खरीदे नहीं हो, दही खरीद रहे हूँ, दूध कल खरीदहूँ कमच्छा के दिन। सोना मऊ में जावत हन, है ना, कमच्छा के शॉपिंग। सोनम खरीद रहे नवा साड़ी कमच्छा बर, हमरे मन कर ले राजरानी ट्रेंड से ना। अब मैं भी ये कौन सी साड़ी पहनने वाला हूँ, दिखाहूँ आप मन ला संगवारी हो। हो सकी ब्लॉग में बने रहू घर जाके, तो ब्लॉग ला चलो एंजॉय करो, वीडियो में बने रहो। मिलथन आगे बाजार में। ते चूड़ी लेबे ना? चलो। हो तो मैं हाँ मार्केट से आ चुके हूँ। मार्केट में एको कन वीडियो नहीं बनाऊँ, इतना ज़्यादा भीड़ रहिस हे कि का ही बताऊँ, बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे संगवारी हो। तो वहाँ से आए के बाद मैं खाना भी बना रहा हूँ, सब्जी भी बनाऊँ, भाटा आलू और एती बन गए हे, एती चावल है, सब्जी दिखावत हूँ, ये दे। तो अब कल हरे कमच्छा, तो कल ये मेहंदी लगाहूँ संगवारी, इसने सेम गोल गोल लगाहूँ, काबर कि कुछ एक्स्ट्रा लगाए के हिम्मत नहीं है। और मेहंदी लगाए के तो इच्छा है, लेकिन दोनों हाथ में लगाबे ना तो फिर कोई लगाथे तो ज़्यादा अच्छा लगथे। तो मैं दोनों हाथ में इसने अपन से इसने लगाहूँ सिंपल, है ना, गोल गोल रानी वाला। और अच्छा भी दिखथे, ये भी सिंपल सोबर। तो चलो संगवारी हो, मैं ना कमच्छा के लिए कुछ स्पेशली का खरीदे हूँ, आप मन ला दिखात हूँ, कैसे है तहू ल बताहूँ, आप मन ब्लॉग में बने रहो। और तो मैं कमच्छा के लिए का खरीदे हूँ, आप मन ला दिखाने वाला हूँ। मतलब अभी जो दिखात हूँ, खैर मेला नहीं खरीदे हूँ, लेकिन फिर भी मोर पास है ना, तो सोचे आप मन ला दिखा देता हूँ। एकदम सुंदर से फैंसी वाला करधन संगवारी हो। फिलहाल ये मोर पास यहू हवे, तहू दिखा देता हूँ। देख सकत हो, ये तो मोर बेटा हा आगे धरे बर किने के बाद अब देखे से आप मन ला समझ आत होही। एकर डिजाइन बहुत सुंदर है, बहुत प्यारा है, फैंसी वाला हरे संगवारी हो, चांदी वाला नो हरे। वैसे मोर कर तो चांदी के हवे करधन दू तीन ठन। ये है ना रेशमा एला छोड़ के गे हवे, है ना, तो ओकर हरे। अगर आप मन ला इसने वाला करधन चाहिए होही तो आप मन हा ओकर से संपर्क करके मंगा सकत हो। ओकर योगू सीजी ब्लॉग, ओकर इंस्टा आईडी में नंबर दे, यूट्यूब में भी दे, है ना। और अभी मैं ह अपन चीज दिखाने वाला हूँ, जेला मैं स्पेशली कमच्छा के लिए खरीदे हूँ, और एकदम सुंदर से प्यारा से। तो चलो आपको ला दिखाता हूँ, है ना, प्यारा से कान के कैसे दिखत हे कमेंट करके बताहू। और ये कान के हा का डिजाइन है, कैसे लागिस आप मन ला, तेला एकदम सुंदर प्यारा से, एकदम बड़े साइज में है। और मोर चेहरा थोड़ा गोलू मोलू बड़े से, तो मोर में शायद ठीक दिखी। तो डिजाइनिंग है ना, चांद बाली प्लस झुमका, एकदम यूनिक, मतलब एकदम दोनों की कॉम्बिनेशन एकदम मस्त लगिस मोला। तेकर सेती मोला ये झुमका बहुत सुंदर लगिस हे। आप मन ला कैसे लगत हे तेला कमेंट करके बताहू। और मोला तो सच में बहुत प्यारा लगिस हे। त ये मोर लिए हरे स्पेशली, है ना, कमच्छा स्पेशल। आर्टिफिशियल हरे भाई, सोना तो हवे मोर करा, एला ऐसने शौक वाला हरे। बताहू कैसे लगिस आप मन ला। पास से दिखा ना। है ना? कैसे लगत संगवारी हो? आप मन ला मैं अपन कान के ला दिखाहूँ, अउ अभी मैं आप मन ला दिखावत हूँ कमरछठ में मैं कौन सा स्पेशल साड़ी पहनने वाला, बहुत सुंदर, बहुत प्यारा। तो आ जाओ आप। संगवारी हो, एमन हा सब बुकिंग वाला साड़ी हरे, मतलब एमन ना पैक होवत रहिस हे, मतलब नहीं हो पाए, ते मन हरे पेंडिंग में है, और जे अउ हे यहाँ दे, है ना। तो एमा के ना मैं एकदम सुंदर से साड़ी पहनने वाला हूँ, पास में आना। कौन सा साड़ी पहनने वाला हूँ? साड़ी। हरा कलर की तो रखे रहेगा। हाँ, निकाल के तो रखी हूँ। कहाँ चल गई भाई? कभी निकाल, कभी निकाल। ये दे संगवारी हो, एकदम सुंदर से साड़ी, लेकिन एक कलर ला नहीं पहनने वाला हूँ, दूसरा कलर पहनने वाला हूँ। दिखात हूँ आप मन ला। जेला भी चाहिए होही ना ये साड़ी ना, तो एकदम मस्त, एकदम यूनिक घाघरा पैटर्न में है ये साड़ी है। ये देखो, पूरा, और मैं जेला पहनने वाला हूँ ना, ओला दिखा दूँ भाई, मैं कौन सा वाला पहनने वाला हूँ। पूरा ऐसे ना घाघरा पैटर्न में कर, जो पूरा रियल वाला जरकन लगे, आप मन पास से देख सकते हो, पूरा रियल जरकन है संगवारी हो, चमका था। तो चलो अब आप मन ला मैं दिखा दूँ, जेल मैं फिर पहनने वाला हूँ, काबर कि कलर मोला अच्छा लगता है, ग्रीन कलर हा, है ना। वैसे मैं सेम कलर और पहन चुकी हूँ, लेकिन फिर भी से वो तो खैर पुराना हो गया, मतलब अब कब पहने रहूँ, जनवरी में पहने रहूँ, अब ओकर बाद में वो पहने नहीं, ग्रीन ग्रीन, मतलब दूसरे कुछ कलर है, सेम टू सेम, लेकिन मोला पसंद है। एक ठो पसंद कर रहे हो, मतलब एमा नीला टाइप के कलर है, लेकिन वो फिलहाल बेचा गे है, नहीं है, तो इही ला पहन के संगवारी हो। चलो, एला ओपन करके दिखाता हूँ। संगवारी हो, तो कमरछठ के दिन में ये देखो, एकदम सुंदर से प्यारा से साड़ी पहनने वाला हूँ, लेकिन ये वाला कलर का नहीं पहना हूँ। देखो कैसे लगत हे, कमेंट करके बताओ मुझे। पूरा यूनिक है, मतलब एकदम अलग टाइप के लगिस मोला, एकदम लहंगा पैटर्न में। तो मैं यही वाला साड़ी ला पहनने वाला हूँ, लेकिन कलर एला नहीं पहनत हूँ मैं, ये कलर ला पहनने वाला हूँ, ग्रीन कलर ला। एमा बहुत सुंदर सुंदर कलर ऑप्शन है, जेला भी चाहिए तो जल्दी जल्दी बुक करो। तीजा के लिए तो बेस्ट है संगवारी हो, बेस्ट से भी बेस्ट है। आप मन अउ आने वाला बहुत सारा त्योहार में कोई भी पहन सकते हो। ये देखो, ब्लाउज आने वाला है ना, पूरा एकदम डिजाइन गला में, और साथ में आस्तीन में भी आप मन ला मिलही। ये देखो बॉर्डर में एकदम प्यारा लुक देने वाला है ये साड़ी है संगवारी हो। तो चलो आप मन ला एक बार एला वियर करके दिखाता हूँ पहन के। और कुछ ऐसे लुक देने वाला है, एकदम घाघरा पैटर्न वाला लुक देही ये साड़ी, बहुत ज्यादा सुंदर, एकदम ओरिजिनल जरकन के काम है। आ जाओ आप मन ला पास से दिखा। हाँ। रियल जरकन लगे है और एकदम बहुत ज्यादा सुंदर प्यारा, एकदम हैवी लुक आने वाला है साड़ी। कलर भी बहुत ज्यादा प्यारा है, ग्रीन कलर, मतलब तीज त्योहार के लिए बेस्ट ऑप्शन है कलर, है ना। तो इधर से मैं कमरछठ में वाला कलर, मतलब ग्रीन कलर मैं कमरछठ में एक सबसे फर्स्ट कमरछठ में पहने रहूँ, और एक कमरछठ में एकर सेती पहनत हूँ संगवारी हो, काबर कि ना मोर बेटा के आए के बाद ये मोर पहली कमरछठ है, मतलब मोर जिंदगी एकदम रियल वाला हरा भरा हो गए संगवारी हो। तो मैं चाहत हूँ कि ये कमरछठ में एकदम हरियाली, एकदम हरा भरा दिखो, मतलब। संगवारी हो, खाना पीना खाबो, हालत हो गई गर्मी से एकदम खराब। अभी की जो गर्मी रथे ना, गर्मी से भी खतरनाक गर्मी अब रथे संगवारी हो। अभी की जो गर्मी एकदम उमस, चिड़चिड़ चिड़चिड़ वाला, एकदम चिपचिपा गर्मी रथे, हालत खराब हो जाथे। अभी मैं तो ये सीजन में तो कूलर में पानी डाल के भी नहीं चला सकन, मतलब काबर कि मच्छर होए के डर रथे, तेकरे सेती, है ना, सूखा कूलर चलाल पड़थे। संगवारी हो, तो कल मिलथन मस्त वाला वीडियो के साथ, कमरछठ वाला। तब तक के लिए आज की वीडियो यहीं तक ही, मिलथन नेक्स्ट वीडियो में। बाय बाय, राधे राधे, गुड नाइट, जय जोहार।